दहशतगर्दी के पुंजो ॾियण जे लाइ ठही आहे पर हिते तव्हां ॾिठो हूंदो त दहशतगर्दनि सां ही पुलिस ही रियासत ॻाल्हियूं थी करे पर कुल अमन जेके क़ौमी कारकुननि जेके शागिर्द आहिनि उन्हनि ते दहशतगर्दी जो एफआईआर करे ऐं अॼु खां कुझु ॾींहं तव्हां पहिरीं ॾिठो हूंदो त हिते शागिर्दनि यूनिवर्सिटी जे शागिर्दनि पंहिंजे हिकिड़े क़ौमी कारकुननि विरोधी जे लाइ जेको एहतियाज कयो उन्हनि खे लठियूं वसायूं वयूं पर समय राउंड हलाया विया हुआ अहिड़ी शहर में गोलियूं हलायूं वयूं उन शागिर्दनि जे मथां पर रुॻो इहो गोलियूं न पर उन्हनि खे गिरफ़्तार करे चोरनि जी दहशतगर्दनि जी गिरफ़्तार करे उन्हनि ते एफआईआर कटियूं वयूं असांजो ई आउं सम्झां थो जॾहिं खां सीडीटी ठही आहे अॼु जीअं सिंध क़ौमी माल ही पहिरियों एहतियाज सीडीटी जे ख़िलाफ़ कयो आहे ऐं अॼु असांजो जेको एहतियाज हो शहबाज़ बिल्डिंग ताईं हो पर असांखे हिते तव्हां ॾिठो आहे खुलो कयो चढ़ियल आहे पुलिस जो अॻिते न छॾियऊं असां जीअं सिंध जी जेका तहरीक आहे उन ते अमल कंदे असां उते ई वञी वेठा आहियूं ऐं असां सम्झूं था जेकर सीडीटी पंहिंजो क़िबलो दुरुस्त न कयो त इहे एहतियाज जो सिलसिलो जारी रहंदो सॼी सिंध में असां एहतियाज कंदासीं ऐं कोर्ट रस्ता जेके बंदि थींदा उहे कॾहिं बि न खुलंदा न त असां क़ौमी कारकुन जेके बि आहिनि जिन ते केस दाख़िल थिया उहे केस वापसि वरिता वञनि क़ौमी कारकुन जेके जेलनि जे अंदरि उन्हनि जा केस